मदन सेन और चंद्र किरण के किस्से से कि जब उस मदन सेन को चंद्र किरण का दीदार नहीं होता है, तो वो उसके दीदार के खातिर उसके महल के सामने जाके धूणा लगा लेता है। सज्जनों, मदन सेन उसके प्यार का दीदार पाने के लिए उसके महल के सामने धूणा लगा लेता है। ज्यों ही उस धूणे का धुआं चंद्र किरण के महल तक जाता है, तो वो अपनी बांदी को भेजती है कि जरा देख के आइए, ये धुआं किस चीज का है। तो उस मदन सेन के और बांदी के क्या सवाल जवाब होते हैं, आइए जी, क्या बात है। और इसमें मेरा साथ देंगी पूजा शर्मा जी। ओम हेलो, हेलो। नमः शिवाय। हेलो। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। हेलो। अरे ओ बाबा। ओम शिवाय। अरे ओ मोड़े। ये इतनी प्यारी आवाज आई कहाँ से चेले? यहीं से आ रही है। पहले न्यू बता। चेले। तूने किसकी इजाजत हाँ जी। ये इतनी प्यारी आवाज कहाँ से आई बेटे? हेलो, हेलो। या बाबा गैलू आ रही है। तन्ने खुशबू कोनी आई के आवाज की? वाह जी वाह, ये आवाज, इस आवाज की मालकिन आप हो? हाँ, मैं हूँ। जी, आपकी तारीफ। पहले आप बताइए कि आपकी कौन सी तारीफ? मेरी कौन सी तारीफ जी? अरे ये कौन? राम राम जी। जीते रहो। यो तो जी, मैं कौन हूँ? यो मेरा चेला है जी, फ्री का टैरिफ कार्ड, कदे भी ले जाओ वैसे। वो बात तो ठीक है, पर किसकी इजाजत से तुमने यहाँ धूणा लगाया है? देखिए जी, मैं संत महात्मा हूँ और महात्मा और मोडे के पास में कोई लाइसेंस, कोई डिग्री नहीं होती जी। तुम्हें पता है ये जगह कौन सी है? किसकी जगह है जी? ये रानी चंद्रकिरण का महल है, महल। जी, इस जगह का ही तो मालिक बनना चाहता हूँ मैं, इसलिए मैंने धूणा लगाया है। तुम चाहते क्या हो, ये बताओ। हाँ। मैं जी चाहता हूँ कि चंद्रकिरण का मुझसे दीदार हो जाए, लेकिन आपकी तारीफ? मेरी तारीफ ये है कि मैं रानी चंद्रकिरण की बांदी हूँ। वाह जी वाह, चंद्रकिरण की बांदी। सजना, अगर चंद्रकिरण की बांदी इतनी सुथरी है तो सोचो कि वह चंद्रकिरण कितनी सुथरी होगी। पहले मेरी बात सुनिए। बोलिए जी। कि जब तक रानी चंद्रकिरण से नहीं मिला जा सकता, जब से मुझसे बात नहीं होगी। जब तक चंद्रकिरण रानी से नहीं मिला जाता, तब तक आपसे बात नहीं होगी। तो फिर किस लिए भेजा आपको रानी? मुझे ये भेजा है कि इस धूणे को उठाकर फेंक दिया जाए बाहर महल से। अच्छा, न्यू है, अगर मेरे तै बात नहीं करनी तो यो मेरा बांदा है, इससे बात कर ले। अगर इससे बात नहीं करे तो नाना प्रकार के बांदे तले बैठे हैं, इनसे बात कर ले। इससे के बात करूँ, उसका तो मुंह ही भुंडा है। मुंह भुंडा है? Don't touch my हाथ, ओके? सेम टू यू, आगे ना। देखिए, मेरे गुरुजी हैं और चेलों का काम होता है बीच में। अच्छा। पहले मेरू बात कर, पाछा वो आगे बढ़िए। हाँ, बता, तू किसकी इजाजत से यहाँ धूणा लगाया? निकर इस धूणे ने ठा के चल। अरे धूणो लगायो सो लगायो, पहले इंट्रोडक्शन तो कर ले। I am बांदी। तू अच्छा, कौन? तू तो बांदरी। बांदरी नहीं, हैं? बांदी। बांदी? हाँ। और मैं कौन? कौन? मेरो नाम बूझोगा? क्या नाम है? देखो जी, मेरो नाम संस्कृत में है। संस्कृत में? और आपको साथ साथ में बोलना पड़ेगा। कौन सा? मेरो नाम है, अगला। मेरा नाम है। न्यू करो, न्यू। जी। जी। जा। जी। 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 अन शुद्ध करो। जी जा जी। हाँ जी। तुम जीजा जी हो। किसने रखा ये नाम? ऐसे जी, ये नाम मैंने रखा इसका। अम्बा। मैंने क्यों रखा, मैं बताऊंगा। क्यों रखा? कि चंद्रकिरण का मैं आशिक, आप चंद्रकिरण की बांदी, मतलब बहन। अच्छा। और ये मेरा भाई बांदा। तो आप अपने आप इसकी साली होगी, ये जीजा जी होगे जी। नहीं। तू अपनी शकल देख और परे ने जा। थारो जी करे तो ले लियो, तो रड़ाऊं कोनी, बात की मान ले तो लियो। मेरी बात सुन ले, चुपचाप इस धूणे ने ठाओ और चालते बनो, ना तो तुम दोनों का बहुत बुरा हाल कर दूंगी। ऐसा है कि देखिए, हाँ जी, दिखाइए। ज्यादा ऊंचा बोलना हमें पसंद नहीं है। हाँ। और आपको एक बात बता देता हूँ। क्या? ज्यादा बढ़ बढ़ के ना बोलिए बांदी। ना ते? ज्यादा बढ़ बढ़ के ना बाल बोलिए बांदी, नहीं आपके सारे गात ने मरोड़ देंगे। और जब फेंक दी नी मेरे भाइयों के बीच में तो थारा नींबू सा निचोड़ देंगे। हाँ। जानू झूठा। और 5 रुपया को गिलास 15 रुपया में बिका, औरत ना बेरो। ज्यादा बकवास करने की जरूरत नहीं है और मेरी बात सुन ले। हाँ जी, बोलिए जी। दुगन बजा ना, दुगन। तेरे बजा। इस धूणे ने हटा ले रे बाबा। हो। इस धूणे ने हटा ले रे बाबा, ये ऑर्डर राजकुमारी का। मतलब, आप रानी चंद्र किरण का ऑर्डर लेकर के आई हो? ऑर्डर लेके आई हूँ और ऑर्डर ये है कि इस महल से ये धूणा उठाइए और चालते बढ़िए यहाँ से। तो कह देना उस चंद्र किरण से। क्या? हे रे पड़्या रहण दे। नहीं पड़ा रहेगा। के ले रहा मैं? ओहो। देखे पड़्या रहण दे, के ले रहा मैं? मारा इश्क बीमारी का, रे पड़्या रहण दे, के ले रहा मैं? मारा इश्क बीमारी का। तो सुनिए मेरी बात है, इस धूणे ने हटा ले रे बाबा, ये ऑर्डर राजकुमारी का। और सुनिए मेरी बात जी, हे रे पड़्या रहण दे, के ले रहा मैं, मारा इश्क बीमारी का। अरे पड़्या रहण दे, के ले रहा मैं, मारा इश्क बीमारी का। धूणे ने हटा ले रे बाबा, ऑर्डर राजकुमारी का। हे रे पड़्या रहण दे, के ले रहा मैं, ओए! मारा इश्क बीमारी का। पड़्या रहण दे, के ले रहा मैं, मारा इश्क बीमारी का। ओहो। बहुत अच्छे। और बाबा जी, और बाबा जी, या तो चुपचाप इस धूणे ने उठा लो। बिल्कुल भी नहीं उठेगा जी। नहीं तो तुम्हारा अंजाम बहुत बुरा होगा। बिल्कुल। कुछ भी अंजाम हो, इससे बड़ा अंजाम क्या होगा बांदी? कहना उसको। क्या? कि ये बोला है मदन सेन ने। क्या बोला है? कि जिंदगी ने फूल सोचे हैं, राहों में हमें कांटे ना मिले। ना मिले। जिंदगी ने फूल सोचे हैं, राहों में हमें कांटे ना मिले। ना मिले। अगर कभी मौत भी आती है तो वो चंद्र किरण की बाहों में मिले। तो मैं भी आपसे कुछ कहना चाहती हूँ। बोलिए जी। कि आंख में जो आंसू है, कौन इनका सानी है? अजी जम गया तो मोती है और बह गया तो पानी है। और आज देखना है कि किसमें कितना पानी है, आज देखना है कि किसमें कितना पानी है, क्योंकि एक तरफ मोहब्बत है तो एक तरफ जवानी है। देखिए मैडम, बोलिए। पानी भी होगा और जवानी भी होगी और दोनों का मिलाप होगा, लेकिन लेकिन आप अपनी बात से मुकर जाओगे, क्योंकि अक्सर ऐसा होता है। अक्सर ऐसा नहीं होता है। अक्सर ऐसा होता है कि नजर वफा से, नजर वफा से, नजर सनम से, आहा। नजर मिलाते नजर को देखा। तो? नजर वफा से, नजर सनम से, नजर मिलाते नजर को देखा, और नजर पड़ी जब नजर के ऊपर, नजर झुकाते देखा। नजर को देखा। कि ज्यादा मत बोलिए, ना तो तेरी नाक तोड़ दूंगी। कि ज्यादा मत बोलिए, ना तो तेरी नाक तोड़ दूंगी, और इस बांदी से मत उलझिए, ना तो तेरा नींबू सा निचोड़ दूंगी। ऐसा है? बांदी। नहीं, नहीं, एक मिनट भाई। बोल छे। एक मिनट, एक मिनट। आज भरी सभा में, आज भरी सभा में पता चल जाएगा मैडम। क्या? आज भरी सभा में पता चल जाएगा। कुछ करके दिखाओ, आप किस तरह से नींबू निचोड़ती हो, जरा निचोड़ के दिखाओ। अरे भाई, झूठी बातां में क्या आना जानी है, काम ज्यादा करो, बात कम करो। हाँ, तू बोल, तुझे क्या बीमारी है? जो काम करनो नींबू वालो करो ही कोनी, तेरे बेमतलब को झगड़ो कर रखे। मेरी बात सुन ले। बोल। आगे। तने मेरा तरीका अलग ही। अच्छा, आजा। देखो, बोल। ये मेरे गुरुजी हैं। लेना हो। पर मुझे तो गुरुजी से तू ही लग रहा है। मेरा उरा हाथ मत लगावत। क्यों? क्योंकि मर्द को कुंवर ऊंट को थो, बीरबानी तो भूल के हाथ नहीं लगाणो चाहिए। दूसरी बात, हम वो संत महात्मा हैं। कौन से? अरे दासी, बोल। अरे लेना है तो उस भगवान का नाम लीजिए। क्यों? लेना है तो परम पिता परमात्मा का नाम लीजिए। क्यों लूं? अगर ये ना काम कर सको तो एक काम कीजिए। क्या कीजिए? कब्र में जाके मुर्दों के साथ आराम कीजिए। चला जा परे, सुन मेरी बात। थारा होगी गर्मी, मेहंदी भियो दे। और सुन ले, और सुन ले। महल के सामने, महल के सामने धूणा ला लिया, भूत तने के अकल नहीं। हे रै यो धूणा दखे, हे रै यो धूणा जब लग ना उठे, मैं देखूं उसकी शकल नहीं। हे रै यो धूणा जब लग ना उठे, वो देखूं उसकी शकल नहीं। न्यू ही मुफ्त में मरना चाहवे हो, न्यू ही मुफ्त में मरना चाहवे, बेरा ना सरदारी का। पाछै रै, हेलो। पाछै रै बेशक मार दिए यो, वो पर्दा खोल अटारी का। अरे पाछै बेशक मार दिए, पर्दा खोल अटारी का। और बाबा जी, इधर आइए। बोलिए जी। आपसे कुछ कहना चाहती हूँ। बोलिए, क्या कहना है? कि आप रानी चंद्रकिरण से प्यार करते हैं? बिल्कुल करता हूँ जी। सच्चा प्यार करते हैं? सच्चा प्यार करता हूँ। कितना प्यार करते हैं? जी, प्यार कभी बयां नहीं किया जाता, क्योंकि प्यार कभी पूरा नहीं होता। प्यार में तो टूट्या ही पड़्या, न्यू मान तू। उठो कौन सा? तो सुनिए। बोलिए। तेरे धूणे के, हाँ, तेरे धूणे के धुएं नै बाबा जीना भारी कर राख्या। जिस कारण मन, जिस कारण, अच्छा। जिस कारण धूणा लाया वो स्वाद नहीं इब लग जाता। जिस कारण धूणा लाया वो स्वाद नहीं वो चख राख्या। तेरे धूणे के धुएं नै बाबा जीना भारी कर राख्या। हे रै जिस कारण धूणा लाया वो स्वाद नहीं इब लग जाता। ओहो। हे रै जिस कारण मन धूणा लाया, स्वाद नहीं वो चख राख्या। मन्नै लगे तू भी आशिक सै हो, मन्नै लगे तू भी आशिक उस चंद्रकिरण महतारी का। तेरा बण के रै भंवरा, भंवरा रे भंवरा। बण के भंवरा चूसूंगा रस खिलदी रै केसर। अरे रे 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 रे। बण के भंवरा चूसूंगा रस खिलदी केसर क्यारी का। आज एक चीज नहीं दिखाई है इन्होंने। क्या? आप लोगों ने अपना ही अपना डांस दिखा दिया है जी। हाँ, वही मैं कहने जा रही हूँ आपसे। अच्छा, वही कहने जा रहे। अगर तुम्हारा ये चेला पक्का है। मेरा पक्का, यो इतना पक्का है जी, इसने स्टैंप लगा दी, वो स्टैंप बुझणती नहीं कहीं दी। अगर ये तुम्हारा चेला पक्का है, हाँ जी। तो इसे मेरे साथ एक कंपटीशन करना पड़ेगा। कंपटीशन? काहे का? हाँ। किस चीज का? बाबा, क्या मर्जा हो, बता तो दे। मंजूर है? कोई बात नहीं बेटे, मेरा आशीर्वाद है तेरे सिर के ऊपर। अच्छा। और तन्नै और कुछ चाहिए तो और कुछ ले ले। बाद में देखूंगा, पहले कंपटीशन देख। कंपटीशन ये है। कौन सा? कि जैसा जैसा मैं नाचूं, तुझे ऐसा ऐसा नाचना है। जैसा जैसा तू नाचेगी, हाँ। वैसा वैसा मेरे को नाचना है। नाचना है। मैं तो नाच दूंगा। ठीक है। लेकिन मैं नाचूंगा, तू को नाच देगी बाबत? मैं नाच दूंगी, तू कैसे करिए ऐसे ही नाच दूंगी। कोई बात नहीं, दोनों का कंपटीशन होगा। उससे पहले 50 रुपए प्रभु दयाल जी बासड़ी से और 500 रुपए कप्तान जी सेही से और 100 रुपए पप्पू जी लुटाना से मान सम्मान करे, बार बार धन्यवाद। और ये एक बार जी इनका कंपटीशन, मेरे बांदे का और चंद्र किरण की बांदी का जो कंपटीशन देखना चाहता है, वो एक बार उनकी तालियां चाहूंगा। हेलो बाबा जी, अपने इस चेले ने ले जाओ, ये हार जाएगा। यो चेला। जा, तू अभी बच्चा है, तू कंपटीशन करने लायक नहीं है, जा। मेरी बात सुन ले, बच्चा कोन्या मैं। मेरी बात सुन। तू बच्चा है। अच्छा। इसको बता दे चेले कि मिर्च जितनी छोटी हो उतनी तीखी हो। इसमें ना है कुछ भी, तू जा, तू बच्चा है, जा। मेरी बात तो सुन। अगर इसमें कुछ नहीं होगा तो राजेश जी में तो कुछ होगा। ओ बाबा। बहुत दूर से आ रहे हैं जी। एक काम कर लो। हाँ, बोल। ये आपका डिपार्टमेंट बैठे, यो म्हारलो डिपार्टमेंट बैठे हो। ठीक है। कंपटीशन करे तो ढंग ऊं कर। ठीक है। पहले तू नाच के दिखा। ना, मेरे साथ नाचना पड़ेगा। मैं तेरलो काम करूंगा। ठीक है। और फिर मैं करूं वो तन्ने करना पड़ेगा। ठीक है, मंजूर है। मंजूर है? मंजूर है। ले पहले तू शुरू हो, और जा हारगी ना तो बस देख ले। क्या शर्त क्या है अगर मैं हार शर्त गई? एक बात बता। क्या? जब मैं हार जाऊंगा तो के शर्त हो, अगर तू जीत जाएगी तो के शर्त हो? अगर मैं जीत गई ना, हाँ। तो तुम दोनों को यहाँ से खाली करके जाना पड़ेगा। खाली करके जाना पड़ेगा? हाँ। और मैं दोनों जीत गया जब? फिर तू बता, तू क्या चाहता है? पाछा तो भर देगी। के कोठा भरेगी, देख ले आके आंट लगे। लो सो दिखाओ। चलो जी, म्यूजिक वाले भैया, एक बार तालियां जी, दोनों कलाकारों के नाम की तालियां। पहले दुपट्टा लेके आ ऐसा। नहीं, पहले देख रो, मैं एकलो ही करूंगा पाछे। ना, ना, मेरे साथ करेगा, ऐसे कैसे करेगा? तेरे साथ कोनी करूंगा। ना, मेरे साथ ही करेगा। लेके आ दुपट्टा। मैं मेरी मर्जी ऊं करूंगा, चाहे कैसा करूं। कोई बात नहीं, चेले, अपना अकेले का भी करना, लेकिन उससे पहले इसको कंपटीशन दिखा दो, क्या कंपटीशन होता है। जैसा मैं करूं ऐसे कर। देखो जी बाबा, मन्ने पहले को देखण दे, क्या करे, देखा तो सरी। कोई बात नहीं जी, आप दिखा दीजिए जी। ठीक है। पहले से दिखा। लहरा बजाइए। क्या बात है भाई, म्यूजिक वाले भैया। ये तालियां सुनिए। शाबाश। तू तो ऐसे ही हार गया, तेरे बस की ना है। तू रो रहा है, हंस रहा है, हार गया? ये पागल तो नहीं हो गया तुम्हारा चेला? ओ बाबा। हाँ। मन्ने तो बता, तू करे के? नाच रही हूँ। तू कोनी नाचा, तेरो दिन ही नाचा ने। तू कहना क्या चाहता है, मुझे ये बता। मैं न्यू कहना चाहूँ, या न्यू बोली मैं नाचूं। मैं भाई बैठ को मौको ढंग को नाच नाचा क्या? नाच तमा देख ही लियो को। मेरी बात सुन ले। बोल, चिल्लाने की जरूरत नहीं है, तू मेरी महल में खड़ा है। चिल्लाऊं कहे कोन्या, मेरी काकी ताई बैठी हैं, ये भी नाचा करती पहले। अच्छा, कैसे? अनका नाच ही बढ़िया हुआ करता बावली। कैसे? पहली बात तो जो हमारे भारत देश में जो नाच होया करते, देसी नाच। देसी नाच। 52-52 गज का तो घाघरा पहरे करती। आजकल वाली कह तो पहरे कोनी, भूल चुकूं, पहर ले तो उलझ के पड़े। दूसरी बात थी, ये चालका आया करता है, फूलां का चालका आया करता है। अरे बावली, फूलां का चालका ओढ़्या करती, मुंह को न्यू उघाड़्या करती। यो न्यू मान ले फूलां आलो चालको। फूल कित गया या का? फूल मेला काके झाड़ दिया, आज ताई के करा। और मैं देख, मैं बताऊं, क्या नाचा करती मैं। कैसे नाचा करती? देसी नाच। अच्छा। 100 रुपये हमारे पूजनीय अंकल जी, बार बार धन्यवाद। ये तो पुराना नाच हो गया, कुछ नया हो तो दिखा, कुछ नया हो तो दिखा। नया उतार लो, दिखाऊंगा। हाँ, जैसा हम करते हैं। अरे बळ जाणो दिखा तो दूं, मन्ने जरा खेस चुका है। तालो दिखा तो दूं, मन्ने शर्म बहुत। शर्म की कोई बात नहीं, जैसा हम नाचते ना, ऐसा नाच के दिखा। अच्छा, जैसा तुम नाचती हो, अंग्रेजी नाच दिखाऊं। जैसा हम नाचते हैं। तार लो के? हाँ। ले भी ले, तालो ले, अंग्रेजी बता। ओए, ताली बजा के। ओ, शाबाश छोरे। है, मर जाओ रांडो डूब के। भाई जी, अणका नाच तने कर दिया तो ठीक है, पर एक दो स्टेप नहीं करे तने। स्टेप आया करांगे, जानी पेट्रोल पंप पर तेल के लावांगे। ए, रशिता ना चला। यो नाच देखो अणका। सुन ले मेरी बात, सुन। और सुन ले। बोलिए। तू पहला आशिक, पहला आशिक साधु सै, कद साधु हर गुण गाया करे। हे रे वो है उसका राम रे राजी, हाँ? वो है उसका राम रे बांदी, दिल में जो बस जाया करे। ओहो। वो है उसका राम रे बांदी, दिल में जो बस जाया करे। तू पहला आशिक साधु सै, कद साधु हर गुण गाया करे। वो है उसका राम रे बांदी, दिल में जो बस जाया करे। वो है उसका राम रे बांदी, दिल में जो बस जाया करे। पड़ा कैद में रोवे बाबा हो, पड़ा कैद में रोवे बाबा, रासा जिंदगी सारी का। एक बार, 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 एक बै बणा निशाना रे बांदी, नैनन की कटारी का। एक बै बणा निशाना रे बांदी, नैनों की कटारी का। क्या बात है? ओ मारेगी चोचो। मारेगी चोचो। बोलिए जी। चंद किरण का, चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे से सुना दिया। फिर मर कर, मर कर, मर कर, मर कर, मर के उठेगा बाबा जो ना उसका दीदार होया। मर के उठेगा बाबा जो ना उसका दीदार होया। चंद किरण का हुक्म था बाबा, जो तेरे से सुना दिया। फिर मर कर उठेगा बाबा जो ना उसका दीदार होया। फिर मर के उठेगा बाबा जी, ना उसका दीदार हुआ। सुरेश चंद तेरा वास सुरग में, हिरा रा रा, हिरा रा रा, हिरा रा रा रा। सुरेश चंद तेरा वास सुरग में, बेरा से मिटी ख्वारी का। और सुन लीजिए। कह दीजिए। फिर गौतम भाटी भाटी रे। घायल सै। फिर गौतम भाटी कायल सै। अच्छा। गुरु प्रेम तेरी लहदारी का। और सज्जनों, अगर रागनी में थोड़ा सा भी मजा आया हो तो मैं तालियां चाहूंगा। रे गौतम भाटी कायल सै, गुरु प्रेम तेरी लहदारी का। गौतम भाटी कायल सै, गुरु प्रेम तेरी लहदारी का। हटा ले रे बाबा, ऑर्डर राजकुमारी का। पड़ा रहण दे के ले जा, मारा इश्क बीमारी का। पड़ा रहण दे के ले जा, मारा इश्क बीमारी का। यो।